नाज़रीन, पीरोमल जे गवर्नमेंट गर्ल्स लोअर स्कूल में गुज़िरियल 5 सालनि खां लेडी टीचर्स मुक़ररु न थी सघियूं आहिनि, जंहिं करे 300 खां वधीक नियाणियुनि जी तालीम मुतासिर थी रही आहे। तफ़सील ॿुधाए रहियो आहे सांगण मां एडी कुंभ। तैलीम खाते सांगड़ जी बेध्यानी सबब गुज़िरियल 5 सालनि खां पेरूमल जे गवर्नमेंट गर्ल्स लोअर स्कूल में टीचर्स मुक़ररु न थी सघियूं। शहर जे मोअज़्ज़िज़ जे ताउन सां प्राइवेट टीचर्स नियाणियुनि खे तैलीम ॾियण लॻियूं। स्कूल जी किरोड़नि रुपयनि जी लागत सां ख़ूबसूरत बिल्डिंग त तैयार कई वई आहे, मगर स्कूल में पंखा पाणी जी सहूलियत सां गॾोगॾु तैलीम ॾींदड़ उस्तादियाणियूं मुक़ररु न थियूं। पेरूमल जे गर्ल्स स्कूल में आस-पास जूं सवे नियाणियूं किलोमीटरनि जा पंध करे इल्मु हासिल करणु चाहिनि थियूं, मगर टीचर न हुअण करे केतिरियूं नियाणियूं स्कूल अचण छॾे ॾिनो आहे। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते तैलीम खाते जे ऑफिसरनि ऐं डिप्टी कमिश्नरनि पारां स्कूल जा दौरा करे टीचर्स जी मुक़ररी खे यकीनी बनाइण जूं दावाऊं त कयूं वयूं, मगर अञा ताईं अमल न थी सघियो। परे परे खां शागिर्दाणियूं अचनि थियूं, असां वटि टीचर कोन, असांखे टीचर ॾियो। असांखे सरकार टीचर ॾिनी कोन, 3 सालनि वटि असां टीचर अचे कोन, असांखे तैलीम बि सही कोन थी मिले ऐं छो शागिर्द 300 शागिर्द ऐं शागिर्द सभु परे परे सां था अचनि, असांखे तैलीम बि सही नथी मिले। टीचरूं कोन्हनि, असांखे टीचर ॾिनियूं वञनि, परे परे खां नियाणियूं अचनि थियूं तालीम हासिल करण जे लाइ। उन लाइ असां वटि पखा बि कोन्हनि ऐं असांखे पाणी बि ॾिनो वञे, पखा बि ॾिना वञनि, टीचरूं बि ॾिनियूं वञनि। असांजे टीचर सॼो असांखे 3 साल थिया आहिनि टीचरूं कोन्हे की असांखे टीचरूं ॾियो ऐं असांखे तैलीम असांजी तबाह हिते 300 ॿार आहिनि, असांखे टीचरूं ॾियो, असांखे टीचरूं खपनि। 110 ॿारनि जे मथां हिकिड़ी बि टीचर न आहे। डीओ साहब खे असां काफ़ी दफ़ा रिक्वेस्ट कई आहे, एप्लीकेशन लिखियूं आहिनि, बाए फेस वियाऊं, कालूं कयूं, पर डीओ साहब सिर्फ़ु असां हिकिड़ी ॻाल्हि ॾिए थो, हा ॾियूं था, हा कयूं था। उन ॾियण ऐं करण के 5 साल गुज़री विया आहिनि। पोइते पहले इलाके में गवर्नमेंट गर्ल्स लोअर सेकेंडरी स्कूल पेरूमल आहे ऐं हिते भर पासे मां घटि में घटि 10 किलोमीटर परे खां जेके नियाणियूं आहिनि उहो तालीम हासिल करण लाइ ईंदियूं आहिनि ऐं टीचर जी तमामु घणी शॉर्टेज आहे ऐं ख़ासि तौर ते जेके प्राइमरी जी एजुकेशन आहे, प्राइमरी जी एजुकेशन में तक़रीबन 250 खां मथे 250 खां मथे जेके नियाणियूं असां वटि पढ़नि थियूं, पर हुन जे लाइ हिकिड़ी बि टीचर अवेलेबल न आहे। सो उन्हनि खे पढ़ाइण में तमामु घणी तकलीफ़ थिए थी ऐं पाण बि फर्दनि जेको क्लास में वेंदो आहियां उन्हनि खे पढ़ाईंदो आहियां, पर ज़ाहिर आहे 2 या 3 माण्हू जेके आहिनि, 2 या 3 टीचर्स जेके आहिनि उनखे कवर नथा करे सघनि। शहरनि ऐं शागिर्दाणियुनि वधीक चयो त तैलीम खाते सिंध ऐं चूंडियल नुमाइंदनि खे घुर्जे त जल्द स्कूल में टीचर्स जी मुक़ररी खे यकीनी बनाए नियाणियुनि खे तैलीम जहिड़े ज़ेवर खां महरूम थियण खां बचायो वञे। कैमरामैन ख़ाकी ओशमन सां गॾु एडी कुंभर, आवाज़ TV।